जह नसीब बेगम अख्तर साहिबा आप हमारे महफिल में आई तो मानो जान आया हमारे घर में सारे रात तो यहाँ बैठे हैं अब शायरी भी खुद चली आई सुबह अल्लाह सुबह अल्लाह अब आएगी महफिल में जान साहब <laughs> अव भाग्यज आमचं आता कुभार मनाला तशी मजा येईल खरी महफिल मध्ये शुक्रिया दाते साहब आपकी तारीफ के लिए इतने बड़े सितारों में ये नाचिश शामिल हो पाई यही हमारी इज्जत अफजाई है तहे दिल से आपकी शुक्रगुजार हूं आप और नाचिश आमच्या वरात पहिले ठुमरे ऐकले आमी ती मलका जानजी इतनी सुंदर ठुमरी दूसरों को गायल का वाटला होता बाद में आपको सुना तो तबीयत से गाना क्या होता है इसका एहसास फिर से एक बार हुआ वाह वाह क्या बात है? किसी भी गाने का शौक या जज्बा रखने वाले फनकार के लिए गौहर जान मलका जान खुदा के दीदार का सबब है वाह यही तो आपकी खास बात है बेगम साहबा आपका ये कहना आपके साफ दिल और फन के जादू का सबब है हम तो इस जिंदगी को पाकर अपने आप को बहुत खुशकिस्मत समझते हैं अरे जगन्नाथ अपने हमीद भाई ने बनाए हुए कबाब तो आए होंगे तो लेकर आइए और हमीद भाई को भी बुला लीजिए जी बुलाता हूँ। भाई साहब हमारे हमीद भाई के हाथों बनाया हुआ कबाब खाकर तो देखिए एकदम लखनऊ याद आ जाएगा अरे ऐसी जादू आहे इनके हाथों में कि खाने वाला अगर सिर्फ उनका हाथ चुमले तो माशाल्ला दिल और पेट भर जाय खाय कुमार अहो पण दाते साहेब हे आमिर भाई आहेत तरी कोण सही या आधी तुमच्याकडून हे नाव ऐकलं नाही मी पण तेच म्हणतोय अरे दोस्तांनो असेल खास कोणीतरी कलावंत माणूस मैं वसंतराव जी से इतफाक रखती हूँ बेशक कोई नायाब चीज है जिससे के आज रूबरू मौका मिलेगा हम सबको लेकिन दाते साहब, साहब, भाई कहा है? भाई वो भाई है? है, वो आ रहे होंगे अपने दिल के महफिल को सजाते हुए अपने बाशिंदों के साथ वो क्या कहते हैं मुझे छोड़ दो तुम मेरी हुनर के मैखाने के साथ वाँ, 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 सच्ची नशा करने वाले वैसे ही कम होते हैं। कबाब। कबाब बेशक है लेकिन सामान साहब ने खुद भेजा था खास करके लखनऊ से कर। हमें भाई कबाब तुम्हें बनवाए थे अरे हमें खाए थे भगवान ने किसके हाथों क्या लिख कर भेजता है उसे हम पढ़ तो पाए ये बहुत है दाते साहब खूप कहा आपने माणसाला माणूस पण जपण्यासाठी जिंदा दिली लागते हे मान्य पण त्याही पेक्षा लागते ती माणसाला आणि त्यातील कलाकाराला शोधून आपलं मानायची इच्छा तुझे आहे तुझ पाशी मधला काकाजी यांच्यावरच बेतला होता का हो असं मला लोक विचारतात नेहमीच म्हटलं तर आहे म्हटलं तर नाही पण काकाजी जर रामू भैयांना भेटले ना तर त्यांना त्यांचे काकाजी भेटल्यासारखं वाटेल हे अगदी नक्की सच्चा कलाप्रेमी हा जात धर्म वंश पंथ वर्ण ह्या पलीकडे जातो ना तसेच आमचे दाते साहेब भरभरून आयुष्य जगणारा एक जिंदादिल सज्जन माणूस स्वतः गाणं न म्हणता देखील मोठमोठ्या मैफिली भरवणारा आणि प्रतिष्ठितांना हसत हसत खिशात घालणारा एक देखणा असा मी दातेसाहेबांच्या सारखे गणगोत हीच माझ्या आयुष्याची आनंदाची आणि समाधानाची शिदोरी आहे असं म्हणूनच मला वाटतं you